राजा अनंग भीमदेव जी कि ब्रह्महत्यार दोष करथिले तांकर एही दोष पई पुरी रे वर्षा हेउ नथिला। सबुआडे हाहाकार पड़ी जाइथिला। खाद्य अभावरू लोक माने मृत्युवरण करिबारे लागिले। बहुत दिन एपरी गला, काहेकि वर्षा हेउ नहीं यह जानिबा पई राजा एवं मंत्रीगण मुक्तिमंडपर एकाठी हेले। बोधे इंद्रदेव रागिछंती यह राजा एवं मंत्री परिषद भाबुथिले। तांक भितरु जणे कहिले, हे महाराज, आपण इंद्रदेवंकु चिठीटिए लेखंतु, जदि से चाहिबे वर्षा निश्चय हब। राजा को एई कथाटी ठीक लागिला। से संगे संगे मंत्री को आदेश देले, चिठीटिए लेख। मंत्री राजा कथा मानि चिठीटिए लेखिले। आउ से चिठीटी राजा को देईदेले। राजा कहिले, मते कौन दौछ, चिठीटी देवराज इंद्र को दिय। 7 दिन भितरे जेमिति वर्षा हेबा दरकार। मु 7 दिन जाई अपेक्षा करिबी। जदि वर्षा न हुए मु जानिबी चिठीटी इंद्रदेवंक पाखरे पहुंचिनी, आउ तुमको कारागार रे बंद करिदेबी। यह सुनी मंत्री को मुंड खराब होईगला। मंत्री भाविले, मु तो सामान्य जणे मनीष, मु केमिति इंद्रदेवंको चिठीटिए देबी। यह चिंता करी से बहुत व्यस्त होईगले। तापरे निज घर को चलीगले। स्वामी को एते व्यस्त होइथिबार देखि मंत्री को स्त्री कहिले, कौन है स्वामी, आपण एते चिंता जना पड़ुछंती। मंत्री सबु कथा तांको स्त्री को कहिले। तांको स्त्री कहिले, चिठी देवा काम तो डाकबालार, तुमे चिठीटी को नहीं डाकबाला को देई दियो, से इंद्रदेव को देई देब। कथाटी मंत्री को ठीक लागिला। से संगे संगे चिठीटी को नहीं डाकबाला पाखकू गले। चिठीटी को डाकबाला को देई कहिले, एई चिठीटी को तुमे देवराज इंद्र को देई देब। आम राजा पठेइछंती, एहा तांको कहिब। डाकबाला एहा सुनी आश्चर्य होईगला। आउ कहिला, देवराज इंद्र, मु केमिति तांको चिठी देबी। मंत्री कहिले, मु जानिनी, राजांकर आदेश, देवराज इंद्रंक पाखरे जेमिति हेले पहुंचीबा दरकार। 7 दिन भितरे वर्षा न हेले राजा तुमको बंदी बनैबी। डाकबाला बहुत चिंतारे थाए। सेतेबेले ता स्त्री कहिला, एई चिठीटी को तुमे देउळ को देई दियो। प्रतिदिन स्वर्गर देवी देवता महाप्रभुंक दर्शन पई आसंती। तुमे एई चिठीटी को नहीं मंदिरर द्वारपाल को देई दियो। जेबे इंद्र देवता प्रभुंक दर्शन पई आसीबे, से तांको एई चिठीटी देई देबे। एहा सुनी डाकबाला कहिले, ठीक कथा कहिला तो, मु एबे ही श्रीमंदिर को जाउछि। से तुरंत मंदिरर दक्षिण द्वार पाखकू गले। दक्षिण द्वार देकी ही मंदिरर देवी देवता मंदिर भितरକୁ प्रवेश करती। से दक्षिण द्वारर द्वारपाल जार नाम थिला इंद्र प्रतिहारी, ताकू नहीं चिठीटी को देले। आउ कहिले, राजा एई चिठीटी को देइछंती, इंद्र देवता आसिले तांको एई चिठीटी को देई देबो। राजांकर आदेश, चिठीटी को इंद्र देवतांक पाखरे पहुंचीबा दरकार। आ 7 दिन वर्षा हेबा दरकार, नहेले तमको बंदी बना हबो। जगुआली को चिठीटी देई डाकबाला तो उद्धार पाईगले, किंतु जगुआली चिंतारे पड़ीगला। से इंद्र देवता को चिन्हब किपरि? चिन्हिले सिना चिठीटी देब। से कौन करिब किछि जानि पारिला नाही। से समस्त को, हे इंद्रदेव चिठीटी निय, हे इंद्रदेव चिठीटी निय, एहीपरि भावरे कहिबाकू लागिला। एपरि कहू कहू राति होईगला। जगुआली सेपरि कही चालू थाए। एपरि कही कही केतेबेले से सोई पड़िला से जानि पारिलानी। इंद्रदेव सही समय दक्षिण द्वार रे पहुंचिले। जगुआली ठू चिठीटी को नहीं मंदिर भीतर को प्रवेश कले। प्रभु को दर्शन कर सारी चिठीटी को इंद्रदेव खोलिकी देखिले। राजा लिखिछंती, हे इंद्रदेव, 7 वर्ष हैला एठारे वर्षा होई नाही। समस्त राज्यवासी बहुत कष्टरे अछंती। दयाकरी वर्षा कर। यह पढ़ी सारी प्रत्युत्तर रे इंद्रदेव स्वर्ण पत्रिका लिखिले। से लिखिले, हे राजन, व्यस्त हुआ नहीं, अल्प दिन भितरे वर्षा निश्चय हब। यह लेखि सारी इंद्रदेव जीवा समय रे चुप करी जगुआली हाथ रे चिठीटी को रखिदेले। जगुआली निद किंतु पूर्वरु भांगी जाइथिला। यह देखि संगे संगे जगुआली इंद्रदेवता हाथ को धरी पकेला आ कहिला, तुमे मो पाखरु काहेकि चिठीटी नेल? इंद्रदेव कहिले, मु स्वर्गर राजा इंद्र। यह शुणी जगुआली कहिले, मु किपरि जानिबी तुमे सत्य कहूच? यह परे इंद्रदेव निज वास्तविक रूप को आसिले। इंद्रदेवता
ଜଗୁଆଳୀକୁ ଚିଠିଟିକୁ ଧରାଇ ଦେଲେ ଆଉ କହିଲେ ରାଜାଙ୍କୁ ଏହା ଦେଇଦେବ ଆଉ ରାଜାଙ୍କୁ କହିବ 7 ଦିନ ଭିତରେ ବର୍ଷା ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଜଗୁଆଳୀ ଜଣକ କହିଲେ ଆପଣ ତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲେ, ସେବାକାରୀକୁ କିଛି ଦକ୍ଷିଣା ଦିଅନ୍ତୁ। ଇନ୍ଦ୍ରଦେବ କହିଲେ ଦକ୍ଷିଣା ଦେବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ କିଛି ନାହିଁ, ମୁଁ କ'ଣ ଦେବି? ଜଗୁଆଳୀ ଜଣକ କହିଲେ ଆପଣ ସ୍ୱର୍ଗର ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଏତେ ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧିଛନ୍ତି, ସେଥିରୁ ମୋତେ ଗୋଟେ ଦେଇଦିଅନ୍ତୁ। ଦେବରାଜ କହିଲେ ଏହା ଦେବତାମାନଙ୍କ ଆଭୂଷଣ, ମୁଁ ଏହାକୁ ଜମାରୁ ଦେଇପାରିବିନି। ଜଗୁଆଳୀ କହିଲେ ତାହେଲେ ତୁମେ ମୋତେ କିଛି ନ ଦେଇ ଠକି ଦେଇକି ଚାଲିଯିବ? ରାଜା ମୋତେ କିପରି ବିଶ୍ୱାସ କରିବେ? ଇନ୍ଦ୍ରଦେବ କହିଲେ ତୁମ ନାଁ କ'ଣ? ଜଗୁଆଳୀ ଜଣକ କହିଲା ମୋ ନାଁ ଇନ୍ଦ୍ର ପ୍ରତିହାରୀ। ଇନ୍ଦ୍ରଦେବ କହିଲେ ତୁମ ନାଁ ଇନ୍ଦ୍ର, ମୋ ନାଁ ବି ଇନ୍ଦ୍ର, ଆଜିଠୁ ଆମେ ଦୁହେଁ ସଙ୍ଗାତ ହେବା। ତୁମେ ଯେବେ ବି ମୋତେ ଡାକିବ ମୁଁ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆସିଯିବି। ଏହା କହି ଇନ୍ଦ୍ରଦେବ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲେ। ଜଗୁଆଳୀ ଜଣକ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଗଲେ ଦେଖିବା ପାଇଁ କେଉଁ ରାସ୍ତା ଦେଇ ସ୍ୱର୍ଗର ଦେବତାମାନେ ମନ୍ଦିରକୁ ଆସୁଛନ୍ତି। ମନ୍ଦିରରୁ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯାଇ ସେଠାରୁ ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହୋଇଗଲେ ଆଉ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଅନ୍ୟ ଦେବାଦେବୀ ମଧ୍ୟ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲେ। ଜଗୁଆଳୀ ଜଣକ ସେଠାକୁ ଯାଇ ତାଙ୍କ ହାତରେ ଧରିଥିବା ବେତକୁ ସେଠାରେ ପୋତିଦେଲେ। ଆଚ୍ଛା, ତାହେଲେ ଏଠାରେ ସ୍ୱର୍ଗକୁ ବାଟ ଅଛି। ତାପରେ ଜଗୁଆଳୀ ଜଣକ ରାଜାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଦେଇଥିବା ପ୍ରତି ଉତ୍ତରକୁ ତାଙ୍କୁ ଦେଲେ ଆଉ କହିଲେ ଇନ୍ଦ୍ରଦେବ କହିଛନ୍ତି 7 ଦିନ ଭିତରେ ବର୍ଷା ହେବ। ରାଜା କହିଲେ କ'ଣ ସତ କଥା? ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଏହାକୁ ଲେଖିଛନ୍ତି? ତୁମେ କ'ଣ ଇନ୍ଦ୍ରଦେବତାକୁ ଦେଖିଲ? ଜଗୁଆଳୀ ଜଣକ କହିଲେ ହଁ, ମୁଁ ଇନ୍ଦ୍ରଦେବତାଙ୍କୁ ଦେଖିଛି, ତାଙ୍କ ସହ ମିତ୍ରତା ବସିଲି ଆଉ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ମଧ୍ୟ ଗଲି। ସେ ଯେଉଁଠାରୁ ସ୍ୱର୍ଗଲୋକକୁ ଗଲେ ମୁଁ ସେଠାରେ ଏକ ବେତ ପୋତି ଦେଇଛି। ରାଜା ତାଙ୍କର କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, ଚାଲ ମୋତେ ସେ ବେତ ଦେଖେଇବ। ରାଜା ତାଙ୍କ ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସହ ସେଠାକୁ ଗଲେ। କିଛି ବାଟ ଯାଇ ଦେଖିଲେ ସତରେ ବାଲି ଉପରେ ଏକ ବେତ ପୋତା ହୋଇଛି। ତଥାପି ରାଜାଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ ହେଲା ନାହିଁ। ସେ କହିଲେ ପ୍ରକୃତରେ ତମେ ଯଦି ଇନ୍ଦ୍ରଦେବତାଙ୍କ ସହ ମିତ୍ରତା ବସିଛ ତେବେ ଇନ୍ଦ୍ରଦେବତାଙ୍କୁ ଡାକ, ତାହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି ଯେ ତୁମେ ସତ୍ୟ କହୁଛ, ନହେଲେ ତୁମକୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ମିଳିବ। ଏହା ଶୁଣି ଜଗୁଆଳୀ ଜଣକ ଡରିଗଲେ ଆଉ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଇନ୍ଦ୍ରଦେବତାଙ୍କୁ ଡାକିଲେ ହେ ଇନ୍ଦ୍ରଦେବ, ଦୟାକରି ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତୁ। ରାଜା ମୋ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନାହାନ୍ତି। ଯଦି ସତରେ ଆପଣ ହୃଦୟରୁ ମୋତେ ମିତ୍ର ବୋଲି ଭାବିଥିବେ ତେବେ ତଳକୁ ଆସନ୍ତୁ ଆଉ ମିତ୍ରତାର ପରିଚୟ ଦିଅନ୍ତୁ। ଇନ୍ଦ୍ରଦେବ ନିଜ ମିତ୍ରତା ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସେଠାରେ ଦର୍ଶନ ଦେଲେ। ରାଜା ନିଜ ଆଖିରେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଦେଖି ବହୁତ ଖୁସି ହୋଇଗଲେ ଆଉ ଇନ୍ଦ୍ର ପ୍ରତିହାରୀକୁ କହିଲେ ଧନ୍ୟ ତୁମେ, ଧନ୍ୟ ତୁମର ମିତ୍ରତା। ରାଜା ସେ ଜଗୁଆଳୀଙ୍କ ନାଁରେ ବହୁତ ଧନ ସମ୍ପତ୍ତି କରିଦେଲେ। ସେବେଠାରୁ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ସେହି ଜାଗାରେ ଲୋକମାନେ ଶବ ସତ୍କାର କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ତାପରେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଏହି ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ସେବେଠାରୁ ରାଜ୍ୟ ଏବଂ ରାଜ୍ୟ ବାହାରୁ ହଜାର ହଜାର ଶବ ଆସେ। ମାନ୍ୟତା ଅନୁସାରେ ଶବ ସେଠାରେ ସତ୍କାର କଲେ ଆତ୍ମାକୁ ସିଧା ସ୍ୱର୍ଗରେ ଜାଗା ମିଳେ। ସେଥିପାଇଁ ସେହି ଦିନଠାରୁ ତାର ନାମ ସ୍ୱର୍ଗଦ୍ୱାର ହେଲା।